अस्सलाम वालेकुम ख़वातीन हज़रात, मैं हूं आपका मेज़बान सुमैर। तो आज के नए प्रोग्राम में हम आपको खुश आमदीद कहते हैं। दोस्तों, पाकिस्तान के एक बहुत बड़े सिंगर जिनका नाम है बिलाल सईद, इनको आप लोगों ने बहुत सुना होगा, पसंद भी करते होंगे। मैंने भी ज़ाती तौर पर इनके बहुत सारे गाने सुने, बहुत पसंद किए, और इनकी आवाज़ और एक नए अंदाज के गाने थे जो कि मुझे बहुत पसंद आए। लेकिन अचानक से इन्होंने एक ऐसा इंकशाफ किया जिसे सुनने के बाद यकीन जाने मेरे ये जो रोंगटे हैं ना, ये खड़े हो गए। मैं हैरान हुआ कि जिसके दिल में अल्लाह का कलाम पाक हो, यानी कि वो हाफिज़ कुरान हो, और फिर वो सिंगर बन जाए, मतलब ये म्यूजिक की दुनिया में आ जाए, ये बात समझ से बाहर था। और मैंने आज सोचा कि आपको बहुत सारी उन सेलिब्रिटीज के बारे में बताऊंगा जो वाकई हाफिज़ कुरान होते हुए, जिन्होंने शोबिज़ इंडस्ट्री को ज्वाइन किया, और ज्वाइन करने के बाद उन्होंने गाने भी गाए, गानों में काम भी किया, म्यूजिक वीडियो भी बनाई, और बहुत सारी लड़कियों के साथ डांस भी किया। और ये सब कुछ देखकर मैं बड़ा हैरान हुआ कि आखिर कैसे इनके दिल ने इनको इजाजत दी, कैसे इनके ज़मीर ने इजाजत दी। बात करते हैं सबसे पहले बिलाल सईद की। तो आपको बताता चलूं, सियालकोट से ताल्लुक रखने वाले बिलाल सईद ने 2012 में कुछ ऐसे गाने गाए जो कि बहुत हिट हुए। नी दस की कसूर में तो होया 2012 से पहले इन्होंने काफी स्ट्रगल की, काफी धक्के खाए, लेकिन 2012 के बाद इन्होंने काफी उरूज देखा। इंडिया में भी जाकर बहुत सारे गाने गाए, नेहा कक्कड़ के साथ भी बहुत सारे गाने गाए। अब नेहा कक्कड़ इंडिया की बहुत बड़ी सिंगर है। 300 मिलियन, 200 मिलियन, 350 मिलियन, इस तरह से व्यूज आए। आज से कुछ अर्सा पहले की बात है जब ये बहुत ज्यादा फेमस थे, और सबा कमर के साथ इनकी बहुत बड़ी कंट्रोवर्सी बनी। जहां जहां पूरी दुनिया में मुसलमान थे, वो बिलाल सईद और सबा कमर को बहुत ज्यादा गालियां दे रहे थे। हुआ कुछ यूं था कि एक म्यूजिक वीडियो शूट की जा रही थी मस्जिद के अंदर, जिसकी डायरेक्टर सबा कमर थी, और उसमें दिखाया ये जा रहा था कि मस्जिद के अंदर कपल जो है वो डांस कर रहा है, उनका निकाह हो रहा है, लेकिन खुशी में आकर वो झूम रहे हैं। और इस बात को लेकर लोगों को बहुत गुस्सा आया। लेकिन बिलाल सईद ने जब देखा कि मुसलमानों को बहुत बुरा लग रहा है, बहुत गलत हुआ है, तो बिलाल सईद ने फौरन सामने आकर कहा कि मैं एक मुसलमान हूं, मुझसे गलती होगी, मैं आप सबसे माफी चाहता हूं, मुझे माफ कर दे, आपकी दिल आजारी हुई, मेरे से जाने अनजाने में जो कुछ हुआ मैं उसकी माफी चाहता हूं। लेकिन सबा कमर ने माफी मांगना तो दूर, शर्मिंदगी का इजहार भी नहीं किया। और अब जो उन्होंने इंकशाफ किया उससे सुनकर तो मैं बहुत हैरान हुआ, और मेरे यकीन जाने रोंगटे खड़े हो गए जब उन्होंने ये बताया कि मैं हाफिज़ कुरान हूं, लेकिन अब डर के मारे मैं सियालकोट नहीं जाता, अपनी गली में नहीं जाता कि कहीं कारी साहब ना मुझे देख लें। जिन्होंने इनको हाफिज़ कुरान बनाने में दिन रात मेहनत की होगी, उनको दुख तो हुआ होगा कि मैंने इस बच्चे को क्या बनाना चाहा और ये बच्चा क्या बन गया। बहरहाल अपने नसीब और मुकद्दर की बात है। और एक और हमारी पाकिस्तानी इंडस्ट्री की बहुत बड़ी एक्ट्रेस जिनका नाम है लाइबा खान। लाइबा खान के बारे में भी मैंने आपको पहले ही बताया, और अब भी बता देता हूं कि लाइबा खान भी हाफिज़ कुरान है। और ये जानकर आप हैरान होंगे कि इनके वालिदैन ने अपनी एक बेटी को एक्ट्रेस बनाना था और एक बेटी को हाफिज़ कुरान। लाइबा खान बताती हैं कि मैं हाफिज़ कुरान नहीं बनना चाहती थी, लेकिन मेरे वालिदैन चाहते थे कि मैं हाफिज़ कुरान बनूं, और दूसरी बेटी को वो एक्ट्रेस बनाना चाहते थे। अब जिस बेटी को वो एक्ट्रेस बनाना चाहते थे वो बड़ी एक्ट्रेस ना बन सकी, लेकिन जो हाफिज़ कुरान थी वो एक्ट्रेस बन गई। जब वो अपनी दूसरी बेटी ईमान खान को रिकॉर्डिंग के लिए लेके जाते तो लाइबा खान भी साथ चली जाती, और वहां पर इनको बहुत ज्यादा ऑफर्स होती कि आप भी ड्रामों में काम करें, लेकिन ये हमेशा इनकार कर देती थी क्योंकि ये समझती थी कि मैं बहुत ज्यादा शाय हूं और मैं एक्टिंग नहीं कर सकती। लेकिन एक बार इनको ड्रामा सीरियल अलिफ में काम करने का मौका मिला, सिर्फ 2 सीन करने का चांस मिला, और वो भी जब ड्रामा चला तो 1 सीन चला और 1 सीन को काट दिया गया। उसके बाद ड्रामा सीरियल 2 बोल में इनको काम करने का मौका मिला, और फिर इनके काम को इतना पसंद किया गया कि इनको स्पोर्टिंग रोल मिलने लग गए, और बड़े बड़े ड्रामों में इन्होंने स्पोर्टिंग रोल करने स्टार्ट कर दिए। और इनके स्पोर्टिंग रोल्स लोगों को इतने ज्यादा पसंद आए कि 7 स्काई वालों ने यह फैसला कर लिया कि अब हम इनको मेन लीड रोल देंगे। फिर इन्होंने ड्रामा सीरियल बेलगाम में अली अब्बास के साथ इनको मेन कैरेक्टर दिया। वो कैरेक्टर इतना ज्यादा इनको पसंद आया, लेकिन असल जो लोगों को बुरा लगा कि ये हाफिज़ कुरान होते हुए ड्रामा सीरियल कफारा में अली अंसारी के साथ इतने क्लोज सीन्स देखकर लोगों को बहुत बुरा लगा, और लोगों का ये कहना था कि हाफिज़ कुरान होते हुए इनको ये सब कुछ नहीं करना चाहिए था। फिर इन्होंने ये बताया कि मैं हाफिज़ कुरान बनना ही नहीं चाहती थी, मेरे बाप बाप ने मुझे जबरदस्ती हाफिज़ कुरान बनाया। और इस ड्रामे में और भी बहुत ज्यादा बोल्ड सीन्स थे, बहुत ज्यादा क्लोज सीन्स थे, लेकिन जब मैंने स्क्रिप्ट पढ़ा और सेट पर आई तो मैंने अली अंसारी को कहा कि ये मेरी हद है, इससे ज्यादा तुम आगे ना आना, और बहुत सारे सीन्स को काटा भी गया। अब बात यह है कि अगर आप हाफिज़ कुरान है तो आपको तो सब कुछ पता होना चाहिए कि क्या जायज है और क्या नहीं जायज है। बहरहाल
یہ آپ کا اور اللہ کا معاملہ ہے. ہم تو صرف بتا سکتے ہیں آپ کے بارے میں کہ آپ نے قرآن حفظ کیا ہوا ہے اور آپ کی جرنی کے بارے میں. باقی اللہ تعالیٰ ہم سب پر رحم و کرم فرمائے. چلتے ہیں نیکسٹ سیلیبریٹی کی طرف اور آپ کو انڈیا کی ایک بڑی سیلیبریٹی کے بارے میں بتاتے ہیں جن کو اللہ تعالیٰ جنت الفردوس میں جگہ عطا فرمائے. نام ہے ان کا قادر خان. قادر خان انڈیا کے بہت ہی مشہور ایکٹر تھے لیکن کامیڈی کی وجہ سے لوگ ان کو بہت زیادہ پسند کرتے تھے. قادر خان کا تعلق ایک بہت ہی غریب فیملی سے تھا لیکن انہوں نے پڑھ لکھ کر انجینئرنگ کی اور انجینئرنگ کرنے کے بعد انہوں نے ایک یونیورسٹی میں پڑھانا شروع کر دیا اور اس کے بعد انہوں نے اپنی فیملی کو سپورٹ کرنا شروع کیا. لیکن نہ جانے کیسے ان کا بالی ووڈ کی طرف جانا ہوا اور پھر انہوں نے اپنی کامیڈی کی وجہ سے ایسی جگہ بنائی کہ 300 سے زیادہ انہوں نے بالی ووڈ میں فلمیں کی اور گووندا کے ساتھ ان کی جوڑی کو بہت زیادہ پسند کیا جاتا تھا. لیکن اپنی آخری لمحات میں نہ جانے ایسا کیا ہوا کہ انہوں نے بالی ووڈ سے اپنا تعلق بالکل ختم کر دیا. نہ کسی دوست سے ملتے تھے اور نہ ہی کسی سے بات کرتے تھے اور نہ ہی بالی ووڈ والوں سے ملنا پسند کرتے تھے. وہ اپنے آخری لمحات میں کینیڈا چلے گئے اپنے بچوں کے پاس اور وہیں پر انہوں نے وفات بھی پائی. انہوں نے بتایا تھا کہ میں نے بچپن میں ہی قرآن حفظ کر لیا تھا اور اس کے ساتھ ساتھ دنیاوی تعلیم بھی حاصل کرتا رہا اور پھر میں شوبز انڈسٹری میں چلا گیا. بہرحال اللہ تعالیٰ ان کو جنت الفردوس میں اعلیٰ مقام عطا فرمائے. اور پاکستانی سیلیبریٹیز کی طرف اگر جائیں تو ہم بات کریں گے سعود قاسمی کے بارے میں. جان کر آپ حیران ہوں گے کیونکہ پاکستان کے مشہور ایکٹر بھی ہیں اور ایک کامیاب پروڈیوسر بھی ہیں. سعود نے بے شمار پاکستانی فلموں میں کام کیا اور اس کے بعد یہ ٹی وی کی طرف آئے اور ٹی وی پر بھی انہوں نے خاصا کام کیا. اور ان کی جو وائف ہیں وہ بھی بہت اچھی رائٹر، ڈائریکٹر، ایکٹر، پروڈیوسر ہیں، جویریہ. ان کو بھی لوگ زیادہ پسند کرتے ہیں. لیکن یہ بات جان کر آپ حیران ہوں گے 13 اگست 1947 میں جب ریڈیو پر یہ اعلان کیا گیا کہ یہ آل انڈیا ریڈیو ہے، اب سے کچھ دیر بعد ایک اہم اعلان کیا جائے گا اور اس کے بعد قرآن پاک کی تلاوت کی گئی. وہ تلاوت ان کے والد صاحب نے کی تھی. اور ایک اور ایسے پاکستانی سنگر ہیں جو حافظ قرآن بھی ہیں اور ان کے گانوں پر عمران ہاشمی کو پکچرائز کیا گیا. اور کیسے پکچرائز ہوئے ہیں وہ گانے وہ آپ سب اچھی طرح جانتے ہیں. ان کا نام ہے نجم شراز. اب تو انہوں نے گانا چھوڑ دیا ہے لیکن آپ یہ جان کر حیران ہوں گے کہ وہ بھی حافظ قرآن ہے اور ان کے گانوں کو بالی ووڈ میں بہت زیادہ پسند کیا جاتا تھا اور ان کے گانوں پر اسپیشلی عمران ہاشمی کو ہی کاسٹ کیا جاتا تھا. ان کا جو بھی گانا ہوتا تھا اس پر عمران ہاشمی کی ویڈیوز ہوتی تھی. اور کیسی ہوتی ہوں گی سوچیں، کسی دور میں وہ بھٹک گئے تھے، گانا گانے لگ گئے تھے اور پھر انہوں نے توبہ کر لی. اور یہ بھی آپ کے لیے کافی حیران کن ہوگا، صنم چودھری کو آپ سبھی جانتے ہوں گے جنہوں نے شوبز انڈسٹری کو اللہ اور اس کے رسول کی خاطر چھوڑ دیا تھا اور انہوں نے کہا تھا کہ اب میں شوبز انڈسٹری میں کام نہیں کروں گی. اور اپنے کیریئر کے پیک پر جب وہ لاکھوں نہیں بلکہ کروڑوں روپیہ کما رہی تھی تب انہوں نے شوبز انڈسٹری کو خیر بات کہا تھا. وہ کہتی ہیں کہ نجم شراز کی وجہ سے میں راہ راست پر آئی اور میں نے یہ سب کام چھوڑے. آپ سوچیں کہ نجم شراز کیریئر کے کس پیک پر تھے اور وہ حافظ قرآن تھے، بھٹک گئے تھے اور پھر بعد میں انہوں نے بھی یہ سب کچھ چھوڑ دیا تھا. خیر اس طرح تو بہت سارے لوگ ہیں جنہوں نے سب کچھ چھوڑا لیکن کچھ لوگ ایسے ہیں جو حافظ قرآن ہوتے ہوئے وہ سارے سینز کر رہے ہیں، وہ سب کچھ کر رہے ہیں جنہیں دیکھ کر ہم شرمندہ ہوتے ہیں. جب بھی میں ایسے لوگوں کو دیکھتا ہوں اور پھر مجھے وہ دعا یاد آتی ہے کہ آخر مسجدوں میں اور ہر جگہ پر یہ دعا کیوں کی جاتی ہے کہ یا اللہ خاتمہ بالایمان، خاتمہ میرا ایمان پر ہو. اور اس کی وجہ یہ ہے کہ سب سے زیادہ اس دعا کو اسی لیے مانگا جاتا ہے کہ انسان ساری زندگی جو ہے وہ سجدے کرتا ہے، نیکیاں کرتا ہے، اپنے آپ کو بڑا اعلیٰ ظرف سمجھتا ہے، سب کچھ مطلب اپنے آپ کو بہترین سمجھتا ہے. اور آپ نے بہت سارے لوگوں کو دیکھا ہوگا جو نماز پڑھتے ہیں، قرآن پڑھتے ہیں اور اپنے آپ کو بہت اچھا سمجھتے ہیں اور دوسروں کو حقیر سمجھتے ہیں، گنہگار سمجھتے ہیں. لیکن پھر جب ان کی اصلیت سامنے آتی ہے، حقیقت سامنے آتی ہے تو لوگ پریشان ہو جاتے ہیں، کہتے ہیں کہ در حقیقت تم یہ تھے، ہم تو تمہیں فرشتہ سمجھتے رہے. دیکھیں اپنی ساری زندگی میں شیطان نے نہ جانے کتنے لاکھوں کروڑوں سب سے زیادہ سجدے کرنے والا فرشتہ تھا. لیکن بعد میں کیا ہوا؟ غرور میں آ کر آخر کار اسے اللہ تعالیٰ نے اپنے عرش سے نکال دیا اور آج وہ انسانوں کو بھٹکاتا ہے. شیطان کی پیروی کرنے والے نہ جانے کہاں بھٹک بھٹک کر چلے جاتے ہیں. اس لیے اللہ تعالیٰ سے دعا کرنی چاہیے کہ اللہ تعالیٰ ہمیں محفوظ رکھے، اللہ تعالیٰ ہمیں بچا کے رکھے. آج سے تقریباً 4 سال پہلے میرے بیٹے سبھی نے بھی کچھ سیلیبریٹیز کے بارے میں بتایا تھا کہ کون کون سی حافظ قرآن ہے، ان کے بارے میں بھی جان لیں. اور چلتے ہیں سبھی کی طرف، مجھے دیجیے اجازت.
शफकत चीमा को आप उनके गुस्से और मार धाड़ से भरपूर रोल्स की वजह से काफी अच्छे तरीके से जानते होंगे। उन्होंने बेशुमार फिल्मों में विलन का किरदार अदा किया, लेकिन कोई नहीं जानता कि वो एक अच्छे नाख़्वा होने के साथ साथ एक हाफिज कुरान भी हैं। वो अक्सर महफिलों में दीन का दर्स भी देते हैं और नातख्वानी भी बहुत शौक से करते हैं। नेक्स्ट है सरफराज अहमद। सरफराज अहमद बहुत मशहूर क्रिकेटर और पाकिस्तानी क्रिकेट टीम के कप्तान हैं। इन्होंने बहुत सारे मैचेस में पाकिस्तान का नाम रोशन किया है और ये हाफिज कुरान और नात ख्वां भी हैं। सरफराज अहमद का ताल्लुक एक इंतहाई मजहबी घराने से है और इनकी अहलिया भी काफी दीनदार है। हाफिज कुरान होने की वजह से सरफराज रमजानुल मुबारक में कौमी क्रिकेट टीम के अरकान के लिए तरावी में इमामत भी करते हैं। नेक्स्ट है हमारी फिल्म इंडस्ट्री के मशहूर हीरो जॉन रैम्बो के साहबजादे। रैम्बो और साहिबा को कौन नहीं जानता। ड्रामा सीरियल गेस्ट हाउस से मकबूलियत हासिल करने वाले रैम्बो ने जब पाकिस्तानी फिल्म इंडस्ट्री का रुख किया तो कामयाबी ने इनके कदम चूमे और इन्होंने शादी भी मशहूर अदाकारा साहिबा से की। इनके माशाअल्लाह से 2 बेटे हैं और 2016 में रैम्बो ने अनाउंस कर दिया कि माशाअल्लाह से मेरे छोटे बेटे ने कुरान पाक हिफ्ज कर लिया है और आज इसकी दस्तार बंदी है। तो दोस्तों ये थी वो सेलिब्रिटीज जिनका ताल्लुक शोबिस से है, लेकिन उन्होंने या तो खुद कुरान हिफ्ज किया है और किसी ने अपने बच्चों को हिफ्ज कराया है। अब बात सोचने की यहाँ पर ये आ जाती है कि आजकल हम लोग उन्हें कितना बुरा भला कहते हैं कि ये लोग तो गुनहगार हैं, इनको तो दीन का कुछ पता ही नहीं है। हम लोग खुद क्या है, हम लोग अपने बच्चों को खुद ये कह रहे होते हैं कि ये वाला डांस करो, वो वाला डांस करो, टिकटॉक पे डांस करा रहे होते हैं। जब मेहंदी लेके जाते हैं ढोल वाले के सामने, हर अरे गहरे के सामने आप अपनी बच्चियों को डांस करवा रहे होते हैं। आज आप देख ले टिकटॉक पे लड़कियों और लड़कों के गंदे बातों और डांस के अलावा कोई चीज ही नहीं है, आपको कुछ नजर ही नहीं आएगा इसके अलावा। हम क्यों भूल गए कि हमने मरना भी है। मैं ये नहीं कह रहा कि मैं या मेरे बाबा बहुत ही अच्छे हैं, हम लोग तो बहुत ही नेक हैं, नहीं, हम लोग भी इतने नेक नहीं हैं, लेकिन हम लोग अपने प्लेटफॉर्म के जरिए लोगों को ये बता सकते हैं कि आपने भी मरना है, आपको अपनी आखिरत की तैयारी करनी चाहिए। जहां हमने हमेशा रहना है क्यों ना हम वहां की तैयारी करें। आप मेरे लिए दुआ कीजिएगा, मैं आपके लिए दुआ करूंगा कि अल्लाह हमें सीधे रास्ते पे चलने की तौफीक अता फरमाए। अपना बहुत सारा ख्याल रखिएगा, दुआ में याद रखिएगा। अल्लाह हाफिज।